अभी आप सब सुन रहल छी अनिल म्यूजिक प्रोजेक्ट को। म्यूजिक बाय रोशन कुमार, मिक्स बाय पल्लवी रिकॉर्डिंग स्टूडियो मठिया मॉल। हमरोला से तरे नहीं तो करब हम तो हनी पकेसरे रे भाई घर से यार मालो हमरोला से तरे नहीं तो होई अब तो हनी पकेसरे आ होई देखे में सुनर की ना जाली बिया घेर करवा सल बड़ा सुनो एक कनी के धइले मारो के देखे में जवन काली बिया उहो न छोड़ी खाली बिया। देखे में जवन काली बिया उहो न छोड़ी खाली बिया। अब का होई दादा पहिले रही हम डराई एही से यार हम बन खोखुआइल एही से यार हम बन खोखुआइल कोई गुप पहिले रही हम डराई एही से यार हम बन खोखुआइल। एक बेर दीहित तो कोड़ हम लिहती मारी के मजा यार छोड़ हम दिहती। आ देखी हमारा के दे तो होई गाली बिया बिया करा के चुमा जोनी ली है रे भाई छदिया से छुआइल बिया पर के रे भाई एक करा के चुमा जोनी ली है रे भाई छदिया से छुआइल बिया पर के रे भाई। सकल वाली सना यो कल वाली सब चलली देखे में जवन काली बिया उहो न छोड़ी खाली बिया। देखे में जवन काली बिया उहो न छोड़ी खाली बिया। कैसे मनाए हम अपना हो मन के जिए के पहरे अमर जीत बंठा बन के कैसे मनाए हम अपना हो मन के जिए के पहरे अमर जीत बंठा बन के। सुन प्रमोद मजबूर हम बानी कद जोगाड़ तोहर हाथ जोड़तानी आका दो सुननी हा तोहर एगो साली बिया रे हमारो धन रे बताओ से के करे तो जिए लाई ओ करे तो मरेला मौगी के बाद प्यार ओ करे से करेला ओ करे पर जिए लाई ओ करे पर मरेला मौगी के बाद प्यार ओ करे से करेला। अरे साला ई दूध गोली होता हमरा एको ना मिलो देखे में जो
जवन काली बिया कहली बिया उहो ना छमड़ी खाली बिया देखे में जवन काली बिया कहली बिया उहो ना छमड़ी खाली बिया। Raku